তমসো মা জ্যোতির্গময়। আমরা যারা অজ্ঞ অধম, এই পরম মনুষ্য জীবন লাভ করেও যারা অমনুষ্যত্বের পরিচয় দিচ্ছি, তাদের শুভ বুদ্ধি হোক, সুমতি হোক। পরিত্রাণায় সাধুনাম বিনাশায় চ দুষ্কৃতম ধর্ম সংস্থাপনার্থায় সম্ভবামি যুগে যুগে। দেশ থেকে অধর্ম, অন্যায়, অবিচার এর বিনাশ ঘটুক। ওম শ্রী পরমাত্মনে নমঃ। আদেষ্টা সর্বভূতানাং মৈত্রো করুণ এব চ নির্মমো নিরহংকার समो दुःख सुख क्षमी। सर्वभूत देश रहित एवं स्वार्थ रहित, सकलेर प्रेमी ओ हेतु रहित, दयालु और ममता रहित एवं अहंकार रहित, सुख दुखे समान क्षमावान अर्थात अपराधकारीदेरो अभयदाता। संतुष्टः सततं योगी यतात्मा दृढ़निश्चय मयि अर्पितो मनोबुद्धि या मद्भक्तो समे प्रिय। एवं जे ध्यान योग युक्त लाभ हानिते सतत सन्तुष्ट और मन एवं इंद्रियगणेर संगे शरीर बशकारी ओ आमाते दृढ़ निश्चय विशिष्ट सेई आमाते अर्पित मन एवं बुद्धियुक्त आमार भक्त आमार प्रिय। यस्मात् न उद्विजते लोकः लोकात् न उद्विजते च यः हर्षमर्षा भयोद्वेगै मुक्त यासा च मे प्रियः। এইরূপ আর যা থেকে কোনো জীব উদ্বেগ প্রাপ্ত হয় না এবং যে স্বয়ং কোনো জীব থেকে উদ্বিগ্ন হয় না, আর যে হর্ষ অমর্ষ ভয় উদ্বেগাদি হতে বিমুক্ত, সেই ভক্ত আমার প্রিয়। অনাপেক্ষ শুচিঃ দক্ষঃ উদাসীনো গতব্যথः সর্বারম্ভ পরিত্যাগী या मद्भक्तो समे प्रियः। एवं जे पुरुष आकांक्षा रहित और अंतर बाहिरे शुद्ध एवं बुद्धिमान अर्थात जे काजेर जन्य एसेछिलो ता सम्पूर्ण करेछे, पक्षपात रहित ओ दुःख शून्य, से समस्त आरम्भेर त्यागी आमार भक्त आमार प्रिय। या न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी भक्तिमान या समे प्रियः। एवं जे कखनो हर्षित है ना, देश करे ना, शोक करे ना, कामना करे ना, और जे शुभ एवं अशुभ सकल कर्मेर फलत्यागी, सेई भक्तियुक्त पुरुष आमार प्रिय। समः शत्रौ च मित्रे च तथा मानापमानयः शीतोष्ण सुख दुःखेषु समो संग विवर्जितः। আর যে পুরুষ শত্রু মিত্রতে এবং মান ও অপমানে সমান তথা শীত গ্রীষ্ম ও সুখ দুঃখাদির দ্বন্দ্ব সমূহে সমভাবযুক্ত
আর সমস্ত সংসারে আসক্তি শূন্য। তুল্য নিন্দা স্তুতি মৌনি সন্তুষ্ট येन केनचित् अनिकेतः স্থিরমতি ভক্তিমান মে প্রিয় নরঃ। এবং যে নিন্দা ও স্তুতিতে সমান বোধ বিশিষ্ট ও মননশীল, আর যে কোনো প্রকারে শরীরের নির্বাহ হলেই সর্বদা সন্তুষ্ট এবং বাসস্থানের মমতা রহিত, সেই স্থির বুদ্ধি বিশিষ্ট ভক্তিমান পুরুষ আমার প্রিয়। ये तु धर्मामृतम् इदं यथा उक्तं पर्युपासते श्रद्धधानः मत्परमा भक्तते अतीव मे प्रियः। এবং যেসব আমাতে পরায়ণ শ্রদ্ধাযুক্ত পুরুষ এই উপরিউক্ত ধর্মময় অমৃতকে নিষ্কামভাবে সেবন করে, সেই সকল ভক্ত আমার অতিশয় প্রিয়। ওম असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्युर्मा अमृतंगमय। हरि ओम तत्सत। हरि ओम तत्सत। हरि ओम तत्सत।